न्यूज़ 18 दे खास शो टकोह्दी गल्ल च तुं'दे सब्भै दा सुआगत ऐ। अ'ऊं राजन वैद आं। अज्ज तुसें में लेई आया गुलशन ग्राउंड जम्मू च, जित्थै पुलिस पब्लिक मेले दा आयोजन करवाया गेदा ऐ ते एह्दा मकसद एह् ऐ कि पब्लिक ते पुलिस इक दूजे दे कोल आई सकन, क्योंकि इक गैप रौंह्दा ऐ, पुलिस नू पब्लिक नू समझण दा इक मौका मिलदा और पब्लिक नू बी पुलिस नू समझण दा मौका मिलदा ऐ। दूजी बक्खी जो है इत्थै तमाम ओह् समान डिस्प्ले कीता जंदा जो कि इ'नें महिलावां ने, जो पुलिस वैलफेयर जो एसोसिएशन है, उं'दी तरफा एह् समान डिस्प्ले कीता जंदा। ते एह्दा मकसद एह् होंदा कि जो फैमिलीज ने, जो शहीदां दी फैमिली, उ'नें गी जो है उ'नें दा फायदा पुज्जे, उ'नें नू मदद दित्ती जंदी ऐ। साढ़े कन्नै इत्थै जो एह् वैलफेयर सेंटर दे इंचार्ज ने, नांऽ दस्सो मैम। नमस्कार, मेरा नांऽ रिम्पी खजूरिया ऐ, इंस्पैक्टर रिम्पी खजूरिया। में वैलफेयर सेंटर जम्मू दी इंचार्ज आं। ते तुस दिक्खा करदे ओ, मेला जेह्ड़ा ऐ, एह् अपना बड़े जोरें शोरें उप्पर ऐ। ते जिन्ने बी साढ़े डिस्ट्रिक्ट्स न अपने जम्मू कश्मीर दे, उत्थै हर इक डिस्ट्रिक्ट बिच अपना इक अलग-अलग वैलफेयर सेंटर ऐ। ते हर इक वैलफेयर सेंटर दी अपनी इक खासियत ऐ। हर इक वैलफेयर सेंटर अपना उस डिस्ट्रिक्ट दा इक बेसिक प्रोमिनेंट जेह्ड़ा समान ऐ, ओह् लेइयै आंदा इस मेले बिच। लोक काफी तदाद च किट्ठे होंदे। जेह्ड़ियां चीज़ां सानूं ईज़िली मार्केट च अवेलेबल नेईं होंदियां, ओह् सारियां तुस इत्थें, थुहानूं अवेलेबल होई जंदियां न। आराम कन्नै तुस जेह्ड़ियां चीज़ां लेई सकदे ओ। और सारें कोला बड्डी गल्ल एह् ऐ कि एह् इस मेले बिच थुहानूं ज़्यादा समान जेह्ड़ा हैंडलूम दा मिलेगा। हत्थें दियां कढ़ाइयां लब्भनगियां थुहानूं, हत्थें दियां कड्ढी दियां चादरां लब्भनगियां, हत्थें दे कड्ढे दे थुहानूं रुमाल लब्भनगे, थुहानूं क्रोशिये दे रुमाल लब्भनगे, स्वैटरां हत्थें दियां बुनी दियां लब्भनगियां थुहानूं, अचार लब्भनगे। बड़ियां सारियां ऐसियां चीज़ां न जेह्ड़ी हर इक डिस्ट्रिक्ट अपने डिस्ट्रिक्ट च बनांदे न साढ़े वर्कर्स, ते ओह् इस मेले बिच डिस्प्ले होंदा ऐ। ते एह् मेला अपने आप च गै इक बहुत बड्डी जेह्ड़ी ऐ पुलिस दी इक पैह्ल ऐ। पब्लिक ते पुलिस दे बिच अच्छा बॉन्ड ते अच्छा रिश्ता जेह्ड़ा कायम होंदा इस मेले दे थ्रू। तुसें आखेआ कि हत्थ कन्नै बुनी दियां चीज़ां इत्थै उपलब्ध होंदियां जो मार्केट उपलब्ध नेईं होंदियां, ते केह् दा रिस्पांस तुसें गी थ्होए करदा इत्थै? तुस दिक्खा दे ओ इत्थै किन्ने लोक इकट्ठे होए दे, पिच्छें जरा नजर मारो, तुस बाह्र बी दिक्खो। इ'यै इक सब तो बड्डा जेह्ड़ा कारण ऐ इस मेले दा। लोक जिन्ने बी इत्थै इकट्ठे होंदे न, ओह् सारे हत्थें दा कड्ढे दा समान जेह्ड़ा प्रैफर करदे न। जि'यां कि इक दो जगह ऐसियां न जिद्धरा दी कलाड़ी बड़ी मशहूर ऐ। खाने दी गल्ल करां अगर में, एह् ते चलो हैंडलूम होई गेआ हत्थें दा कड्ढे दा। कुसै जगह दा शैह्द बड़ा ओह् ऐ, रामबन जि'यां डिस्ट्रिक्ट होई गेआ, उद्धर दा शैह्द बड़ा जेह्ड़ा प्रोमिनेंट ऐ, फेमस ऐ। ते उ'ऐ ऐसियां टिपिकल चीज़ां थुहानूं लब्भन गियां जेह्ड़ियां मार्केट बिच थुहानूं होई सकदा कि मिलावट थोह्ड़ी बहुत मिली जा, पर इद्धर जेह्ड़ियां चीज़ां होंदियां ओह् प्योर मिलदियां न, अच्छियां चीज़ां मिलदियां न। तुसें गी अस दिखाने आं किन्ना गै रश पेदा ऐ। सर, तुस कि'यां सोचदे ओ कि किन्ना फायदा पुजदा ऐ पुलिस पब्लिक मेले कन्नै? सुभाष चंद्र सरेरा। अज्ज पुलिस पब्लिक मेले दे बिच औने दा सौभाग्य मिलेआ ते लग्गेआ कि आम जनता दी जेह्ड़े इक पुलिस पब्लिक मीट जेह्ड़ी होंदी ऐ जां एह् मेला ऐ, एह् इ'यां स्हेई होंदा कि भाई इक दूसरे दा जेह्ड़ा होंदा ना, इक दूए दा डर जेह्ड़ा होंदा आम लोकें दे बिच, ओह् खत्म होंदा एह् इवेंट दिक्खने कन्नै। ते कन्नै असेंगी दिक्खियै बड़ा अच्छा लग्गा कि इत्थै अच्छा अच्छा होआ दा, कल्चर प्रोग्राम अच्छे होआ दे, हर इक डिस्ट्रिक्ट दा मेरे ख्याल च स्टाल बी अलग-अलग लग्गे दे न ते खरीदारी करने दा बी काफी है अच्छा मौका सारें कोल, सारे लोकें इत्थै ज्वाइन करना चाहिदा। प्लस अज्ज जेह्ड़ा इत्थै दिक्खेआ असें सिक्योरिटी, प्लस इत्थै ड्यूटीज जेह्ड़ी लग्गी दियां, एह् अप टू मार्क लग्गी दियां न। इ'यां स्हेई होंदा कि भाई ऐसा कुतै बी जजमेंट निं होंदी ऐ कि कुतै कुसै चीज दी बी कोई कोताही निं लग्गा दी ऐ, अच्छी चीज लब्भा दी ऐ। और इत्थै डिसिप्लिन जेह्ड़ा ना पुलिस दा, ओह् बड़ा अच्छा लग्गा दा। ओह् चीजां दिक्खियै असेंगी लगदा कि नेईं, अस जेह्ड़ा इक जम्मू भारत वर्ष दा इक अंग ऐ जम्मू कश्मीर, बड़ा सौभाग्य प्राप्त होआ दा असेंगी कि इस मेले बिच आइयै। अस इक चीज देखिए कि पुलिस दी फैमिलियां ते जो आम जो मनुष्य ऐ, ओह्दी बी फैमिली जो ऐ, कट्ठे गै इत्थै खा दियां, पी दियां, इंजॉय करा दियां। ऐसे मौके बड़े घट्ट थ्होंदे न। हां, एह् बड़े गै घट्ट मौके होंदे न कि जित्थै इ'यां भाई किट्ठियां गै पब्लिक बी ते पुलिस दी फैमिलीज बी ओह् किट्ठियां इत्थै मिली जुलियै शापिंग करा दियां, खा पी दियां, अच्छा इंजॉयमेंट करा दियां। ओह्दे कन्नै केह् होआ दा कि दुनियादारी दे बिच इ'यां अच्छा मैसेज जंदा। में चाह्न्नां कि सारे लोकें दी पहुंच बिच होना चाहिदा एह् कम्म, क्योंकि सिक्योरिटी रीजन दे बिच अस कुछ बोली निं सकदे, लेकिन अच्छा लग्गा दा असेंगी कि जेह्ड़ा एह् प्रोग्राम अज्ज इत्थै आया 33वें मेले दे बिच। जि'यां कि तुस दिक्खेआ कि इस तरह प्रोग्राम इत्थै जो आयोजित कीते गे ने, एह् ना बल्कि जो पुलिस दी फैमिली उं'दी तरफों एह्दी सिफत कीती गेई ऐ, बल्कि जो इत्थै जो लोक आए ने, जो आम जो फैमिलीज आई ने, ओह् बी इं'दी बो है काफी सिफत करा दे। तुसें इत्थै समान देखेआ, काफी तुसें शैल लग्गेआ, केह् केह् अच्छा लग्गेआ? इद्धर जेह्ड़े एह् घर दा समान बनाए दा बहुत ज़्यादा अच्छा ऐ और बड़ी फ्रैश वैरायटी ऐ, क्योंकि गर्मियां आने आह्लियां न ते कोटा, एह् सब चीज़ां सानूं हमेशा अच्छियां लगदियां न। ते तुस दिक्खी सकदे ओ कि गर्मियां आने वालियां ऐ ते जो समान इत्थै रक्खे दा ऐ, ओह् सब दे मन भांदा समान ऐ। ते एह् तुसां अस दिखागे कि केह् केह् ऐ इत्थै, जो है लग्जरी आइटम्स बी तुसां गी देखने नूं मिलनगियां। जो लेडीज़ ने उं'दा रश मता दिखा दा इत्थै, क्योंकि लेडीज़ वास्ते बहुत कुछ ऐ। एह् शाल ऐ, ओह्दे इलावा जो है सूट ने और गर्मियां दे सूट ने, बड़ा कुछ जो है इत्थै आम जनमानस वास्ते जो है इत्थै उपलब्ध ऐ। और इक मौका थ्होए दा ऐ तमाम पुलिस दी फैमिलीज ते आम पब्लिक फैमिलीज नूं कट्ठे होन दा, कट्ठे इंजॉय करन दा ते कट्ठे एह्दे जो इस माहौल दा लुत्फ उठान दा। अज्ज दी टकोह्दी गल्ल च बस इन्ना गै, दिखदे रहो न्यूज़ 18 जम्मू। तुस दिक्खा दे न्यूज़ 18 जम्मू कश्मीर, लद्दाख, हिमाचल दा खास डोगरी प्रोग्राम टकोह्दी गल्ल। और टकोह्दी गल्ल दे बिच तुसें गी म्युनिसिपल काउंसिल रियासी दी बदलदी तस्वीर दस्सने दी अस इक कोशिश करने आं। रियासी म्युनिसिपल काउंसिल जेह्ड़ी ऐ इस बेल्लै मेन बस स्टैंड दे उप्पर जेह्ड़ी ऐ कंस्ट्रक्शन करा दी ऐ उ'नें नमियें दुकानें दी, जेह्ड़ियां दुकानां जेह्ड़ियां आने आह्ले टाइम च जेह्ड़ी ऐ रियासी म्युनिसिपल काउंसिल दा जेह्ड़ा ऐ रेवेन्यू बधाने जा दी ऐ। लगातार कंस्ट्रक्शन दा कम्म जेह्ड़ा ऐ ओह् चली जा दा। इस बेल्लै तुस दिक्खा दे ओ कि इत्थै जेह्ड़े न, मिस्त्री जेह्ड़े न ओह् कम्म काज करा दे न और एह्दा जेह्ड़ा दिन रात कोशिश इ'यै ऐ कि दिन रात लाइयै इस कम्म गी जेह्ड़ा ऐ मुकम्मल कीता जाए, की के एह् म्युनिसिपल काउंसिल रियासी दी इक प्रायोरिटी रेही दी ही। जिस बेल्लै रियासी दे बिच नमें चेयरमैन जेह्ड़े नियुक्त होए हे सुदेश पुरी होर, और उ'नें बस स्टैंड रियासी दी जेह्ड़ी ऐ तस्वीर बदलने आस्तै जेह्ड़े न अपनी तरफ दा बड़े ज़्यादा जेह्ड़े एफर्ट्स लाए हे। एह् 20 दे करीब जेह्ड़ियां दुकानां छोटियां, जि'नेंगी आखने आं, ओह् त्यार होआ दियां न। हून इं'दी जेह्ड़ी ऐ टैंडरशिप होनी, और टैंडर दे बिच जेह्ड़ा व्यक्ति जेह्ड़ा ते जेह्ड़ा बंदा जेह्ड़ा ऐ ओह् फाल करग, उसी जेह्ड़ी ऐ एह् अलाट होनियां न। और ओह् पैसा जेह्ड़ा ऐ ओह् रियासी म्युनिसिपल काउंसिल दी जेह्ड़ी बेहतरी आस्तै जेह्ड़ा ऐ ओह् इस्तेमाल च आह्नेआ जाना। एह् रियासी, एह् जिस स्थान पर एह् जेह्ड़े थड़े दुकानां त्यार होआ दियां न, इत्थै जेह्ड़े पैह्लें न रेह्ड़ी फड़ी आह्लें दा जेह्ड़ा अवैध कब्जा हा, उस कब्जे गी हटाइयै जेह्ड़ा ऐ इत्थै कम्मकाज कीता गेआ। अवैध कब्जा हटाना इक रियासी म्युनिसिपल कमेटी आस्तै, काउंसिल आस्तै जेह्ड़ा बड़ा बड्डा इक चैलेंज हा, जिसी मात दिंदे होई जेह्ड़ा ऐ कब्जा जेह्ड़ा ओह् हटाया गेआ। हटाने दे बाद च जेह्ड़ी ऐ इक अच्छे वैल तरीके कन्नै जेह्ड़ा ऐ इसी त्यार कीता जा दा। पैसा जेह्ड़ा सैंक्शन जेह्ड़ा ऐ करवाया गेआ हा। हून कुतै ना कुतै रियासी दी डेवलपमेंट जेह्ड़ी ऐ जरूर होने गी जा दी ऐ, की के जिस बेल्लै इत्थूं पैसा जेह्ड़ा अर्न होना शुरू होग ते इक लाजमी एह् गल्ल ऐ कि तरक्की जेह्ड़ी ऐ रियासी दे गलियें म्हल्लें दी जेह्ड़ी ऐ ओह् जरूर बदलोग। तस्वीरां जेह्ड़ियां न ओह् जरूर बदलङन। रियासी दी वार्डां जेह्ड़ियां टोटल 13 न, और 13 वार्डें दे बिच जेह्ड़ी ऐ हून कुतै ना कुतै इक अच्छी तस्वीर जेह्ड़ी ऐ उं'दी दिक्खने गी लब्भङन, की के म्युनिसिपल काउंसिल रियासी दे कोल पैसे दी जेह्ड़ी ऐ पैह्ले ज़्यादा जेह्ड़ी बड़ी ज़्यादा किल्लत होंदी ही। जिस बस स्टैंड दे बिच अस इस बेल्लै खड़ोते दे आं, एह् बस स्टैंड बी जेह्ड़ा काफी ज़्यादा जेह्ड़ा असुविधाएं दा जेह्ड़ा अभाव जेह्ड़ा रौंह्दा हा, लेकिन हून इत्थै हर इक तरीके कन्नै जेह्ड़ी ऐ, अच्छे तरीके कन्नै इत्थै जेह्ड़ी ऐ टाइल वर्क होए दा। हून गड्डियां खड़ोने दा बी इक जेह्ड़ा ऐ इक स्थान बने दा ऐ। हून म्युनिसिपल काउंसिल रियासी दियां एह् 20 दुकानां जेह्ड़ियां न, आने आह्ले टाइम लेई जेह्ड़ियां न, तस्वीरां जरूर बदलने गी जा दियां न। हून रियासी दे लोकें दा इक्को सिर्फ आखना ऐ कि सिर्फ और सिर्फ एह् दुकानां जेह्ड़ियां पारदर्शिता सिस्टम कन्नै जेह्ड़ियां न, टैंडर होनी चाहिदियां न, ताकि हर इक इच्छुक व्यक्ति जेह्ड़ा ऐ ओह् एह्दा लाभ लेई सकै और कम्म काज जेह्ड़ा ऐ करी सकै। न्यूज़ 18 नैटवर्क आस्तै करणदीप सिंह, रियासी। नमस्कार, टकोह्दी गल्ल दे खास सैगमेंट च तुसें सभनें दा स्वागत ऐ। मैं रजत वोरा और अज्ज लेई आया तुआढ़े आस्तै इक बेहद ही म्हत्तवपूर्ण खबर। खास तौर पर जेह्ड़े बी गौरमेंट एम्प्लॉयज जम्मू कश्मीर च कम्म करदे न, चाहे ओह् किसे बी लेवल पर होन, किसे बी पे ग्रेड च होन, किसे बी पे स्केल च होन, उं'दे आस्तै एह् बड़ी ही इंपॉर्टेंट इंफॉर्मेशन जेह्ड़ी ऐ सरकार द्वारा जेह्ड़ी ऐ दित्ती गई ऐ। सब तो पैह्लें तुहानू दस्सी ओड़चै कि केईं सारे ऐसे एम्प्लॉयज न जेह्ड़े कि सोशल मीडिया पर अपनी जेह्ड़ी टिप्पणी ऐ ओह् करदे रैंह्दे न, चाहे ओह् ट्विटर दा इस्तेमाल करन, इंस्टाग्राम दा इस्तेमाल करन, फेसबुक और यूट्यूब दे जरिए अपनी जेह्ड़ी कमेंट्री ऐ ओह् करदे रैंह्दे न और सरकार गी लगातार क्रिटिसाइज करदे न अपने अलग-अलग मुद्दें पर। पर ओह्दे लेई एह् सरकार हून काफी सख्ती जेह्ड़ी ऐ ओह् बरतन लगी ऐ। तुहानू दस्सी ओड़चै कि हाल दी घड़ी च इक मीटिंग जेह्ड़ी ऐ चीफ सैक्रेटरी अरुण कुमार मेहता और केईं सारे एडमिनिस्ट्रेटिव सैक्रेटरीज ने लेई ऐ, जेह्दे च केईं सारे एम्प्लॉयज शामिल हे, जिदे च सीनियर ऑफिशियल तो लेइयै केई सारे ऐसे एम्प्लॉयज़ हे जिन्हां ने जेह्ड़ी ऐ अपनी राय ओह्दे च रक्खी। और डाक्टर अरुण कुमार मेहता ने स्ट्रिक्ट इंस्ट्रक्शन जेह्ड़ियां जारी कीतियां कि जिन्ने बी गौरमेंट एम्प्लॉयज़ न, जेह्ड़े कि सोशल मीडिया चलांदे न, ओह् सरकार गी क्रिटिसाइज करने तो पैह्ले 100 बार सोचन, क्योंकि उं'दे खिलाफ कार्रवाई जेह्ड़ी ऐ ओह् होई सकदी ऐ। खास तौर पर असें दिक्खेआ कि केई सारे ऐसे जेह्ड़े सरकारी एम्प्लॉयज़ न, जेह्ड़े कि कम्म ते करै करदे न सरकार आस्तै, बट उ'नेंगी क्रिटिसाइज बी करदे न। ओह् क्रिटिसाइज, एह्दा मकसद जेह्ड़ा ऐ अपने कोई उल्लू सीधा करना होंदा ऐ। एह्दी बजह कन्नै कि सरकार ने एह् फैसला लेआ ऐ कि उं'दे खिलाफ हून कार्रवाई होग। और खास तौर पर सरकार ने इक IT cell दा बी गठन कीता ऐ इस पूरी प्रक्रिया आस्तै, ताकि जिन्ने बी गौरमेंट एम्प्लॉय न, ओह् उं'दे उप्पर मॉनिटरिंग जेह्ड़ी ऐ कीती जाए और सोशल मीडिया पर केह् कुछ पोस्ट पावा करदे न, कु'दे बारे च गल्लबात करै करदे न, कौन उ'नें गी फॉलो करदा ऐ, कि'यां कि ओह् फॉलो करदे न, ते इन सारी चीज़ां दी प्रॉपर मॉनिटरिंग जेह्ड़ी ऐ होग। तुहानू दस्सी ओड़चै कि इस तो पैह्ले बी सरकार ने केई बारी आदेश कड्ढे कि जिन्ने बी गौरमेंट एम्प्लॉय होन, ओह् सोशल मीडिया दा स्हेई उपयोग अगर करी सकदे न, जेह्दे च केई सारी ऐसी स्कीमां होंदियां जेह्दा फायदा अगर जनता गी नेईं लब्भे करदा जां लेट लभदा ऐ, ते उस सोशल मीडिया दे जरिए उसी प्रमोट करने आस्तै अलग-अलग तरीके अपनान कि किस तरह उस स्कीम गी अस लोकां तक पहुंचाई सकने आं, उसदी अवेयरनेस ज़्यादा तो ज़्यादा करी सकने आं। बट हल्ली बी केई सारे ऐसे एम्प्लॉयज़ न जेह्ड़े कि एंटी नेशनल एक्टिविटीज़ करदे न, अपनी पोस्टां पांदे न। जि'यां पिच्छे असें दिक्खेआ हा कि इंडिया पाकिस्तान दा मैच जिसलै होआ, जिसलै पाकिस्तान जेह्ड़ा मैच जित्ती गेआ हा, ते उस तो बाद केई सारे ऐसे लोक न जिन्हां ने सोशल मीडिया पर जाइयै पाकिस्तान दे फेवर च कमेंट कीते हे, इंडिया गी क्रिटिसाइज कीता हा, जेह्ड़े कि साफ तौर पर इक एंटी नेशनल एक्टिविटी जेह्ड़ी ऐ मन्नी जंदी ऐ। एह्दे इलावा बी केई सारे ऐसे लोक न जेह्ड़े आतंकी गतिविधियें च शामिल होए दे लोकां गी सपोर्ट करदे न, चाहे ओह् OGWs होन, UGWs होन, ते एह् सारे लोक किते ना किते हून सरकार दे शिकंजे च कसोङन, क्योंकि सरकार ने एह् आखी ओड़ेआ कि जिन्ने बी सोशल मीडिया हैंडलर्स न, खास तौर पर जिन्ने बी जेह्ड़े government employee social media use करदे न, चाहे ओह् ट्विटर दे राहें अपनी गल्लबात जेह्ड़ी ऐ सांझा करदे न, चाहे ओह् इंस्टाग्राम दे राहें जेह्ड़ी अपने विचार सांझा करदे न, फेसबुक, यूट्यूब दा जां अलग-अलग प्लेटफार्म जेह्ड़े सोशल मीडिया दे न, अगर ओह्दे जरिए ओह् प्लेटफार्म यूज़ करियै सरकार गी क्रिटिसाइज करने दा, एंटी नेशनल एक्टिविटी कम्म करने दा, जां फिर ऐसी एक्टिविटी जेह्ड़ी कि एंटी पीपल ऐ, जेह्दा फायदा निं होना बट ओह्दा नुकसान जेह्ड़ा ऐ ओह् लोकां गी होना। क्योंकि केईं बारी अगर कोई गलत इन्फॉर्मेशन जेह्ड़ी ऐ सोशल मीडिया पर वायरल होई जाए, उसी साझा कीता जाए, ते ओह् ज़्यादा तेज़ी कन्नै फैलदी ऐ। असें दिक्खेआ कि नेगेटिविटी ज़्यादा फैलदी ऐ, बट उसदा नुकसान जेह्ड़ा ऐ बड़े ज़्यादा लोकां गी होंदा ऐ। ते उस तो बाद गै हून सरकार जेह्ड़ी ऐ, उन सारे लोकां पर शिकंजा कस्सने आस्तै पूरी तरीके कन्नै त्यार होई दी ऐ कि जिन्ने बी लोक सोशल मीडिया चलांदे न, ओह् खास तौर पर ध्यान रक्खन कि ओह् केह् कुछ पोस्ट पावा करदे न, चाहे ओह् रीलां अज्जकल दी, अज्ज दी डेट च जेह्ड़े बनावा करदे न, ओह् केह् पाए करदे न। खास तौर पर जेह्ड़े स्टेटस, व्हाट्सएप, फेसबुक जां बाकी मैसेजेस जेह्ड़े तुस सैंड करदे ओ, ओह् केह् कुछ। जम्मू कश्मीर च मन्नेआ जंदा कि काफी सारे ऐसे एम्प्लॉयज़ न जेह्ड़े कि पैह्ले किसे ना किसे सरकार दी शह थल्ले कम्म करदे हे और ओह्दा अज्ज बी ओह् उं'दे गै एजेंट बनियै कम्म करा करदे न। इ'यै जी जेह्ड़ियां केईं सारे ऐसे सबूत बी जेह्ड़े न जम्मू कश्मीर एडमिनिस्ट्रेटिव डिपार्टमेंट गी लब्भे न, ते उस्सै करियै सरकार हून चांह्दी ऐ कि इ'नें लोकां दे खिलाफ सख्त तो सख्त कार्रवाई जेह्ड़ी ऐ ओह् कीती जाए। और कार्रवाई करने दे लेई सरकार ने इक IT cell दा बी गठन कीता, जेह्ड़ी IT cell Jammu Kashmir दा ऐ, गुड गवर्नेंस सैल ऐ जम्मू कश्मीर दा, इंफॉर्मेशन टेक्नोलॉजी डिपार्टमेंट ऐ, इसदे अलावा Director of Information and Public Relation है, इसदे अलावा कुछ होर डिपार्टमेंट है जेह्ड़े कि इ'यै मॉनिटर करङन कि केह् कुछ पोस्ट पवा करदी ऐ और हर इक एम्प्लॉय दा, क्योंकि अज्ज दी डेट च सारी मैपिंग जेह्ड़ी ऐ होई चुकी ऐ, जिन्ने बी गौरमेंट एम्प्लॉय न उं'दा बायोमेट्रिक लगदा ऐ, उं'दे जिन्ने बी अकाउंट्स न ओह् पूरी तरीके कन्नै सरकार अपने कंट्रोल च रक्खी करदी ऐ, ताकि एह् दिक्खेआ जाए कि ओह्दे च पैहा आ दा और केह् अगर ओह् करप्शन दे जरिए पैहा आए करदा ते ओह्दे पर बी पूरी मॉनिटरिंग जेह्ड़ी ऐ कीती जाग। ते साफ तौर पर हर इक तरह दी मॉनिटरिंग जेह्ड़ी ऐ गौरमेंट एम्प्लॉय पर कीती जा करदी ऐ, ताकि जेह्ड़े लोक पैह्ले किते ना किते पॉलिटिकल बेनिफिट आस्तै जां फिर ओह् सोचदे हे कि अगर अस रिटायर होगे ते किसी पॉलिटिकल पार्टी कन्नै एसोसिएट होई जागे और उस तो बाद अस उस पार्टी कन्नै फायदा लैगे। पर अज्ज दी डेट च सरकार ने सारी चीज़ां जेह्ड़ियां न, थुआढ़े फ्यूचर प्लान केह् न, उसी दिक्खियै तुस अज्ज दे डेट च किसे होर लोकें गी सफर ना कराओ। ओह्दी बजह कन्नै गै सरकार ने फैसला लेआ ऐ कि जो लोक बी अपने सोशल मीडिया यूज़ करदे न, ओह् सतर्क रैह्न, बिना किसी वजह दे फालतू दी पोस्टां ना पान, और अगर ओह् post anti national, anti people जां फिर सरकार दे खिलाफ होई, ते ओह्दे खिलाफ जेह्ड़ी ऐ बड्डी तो बड्डी कार्रवाई जेह्ड़ी ऐ ते कीती जाग। ते ध्यान रक्खेओ, जिन्ने बी गौरमेंट एम्प्लॉय ऐ, बड़ी इंपॉर्टेंट इन्फॉर्मेशन जेह्ड़ी ऐ अज्ज टकोह्दी गल्ल दे इक खास सैगमेंट च थुआढ़े कन्नै सांझा कीती। और इ'यां गै अस रोज टकोह्दी गल्ल दे खास सैगमेंट थुआढ़े कन्नै सांझा करदे रैह्गे। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख हिमाचल कन्नै बने र'वो। इ'यां गै होर अपडेट्स लेई फिलहाल दे लेई मेरे वीडियो जर्नलिस्ट बंटी दू देओ इजाजत। धन्यवाद। 100 plus reporters, 67 plus crore viewers, India's largest news network, News 18 Network. 16 channels, 15 languages, 26 states, 12 खास कार्यक्रम टकोह्दी गल्ल च थुआढ़ा परतियै स्वागत ऐ। और अज्ज अस तुहानू मलाटी कराने जा करदे इक विजयपुर दी ऐसी महिला ऐ जिंदा कि अज्ज गवर्नर साहब जेह्ड़े एलजी मनोज सिन्हा जम्मू कश्मीर दे, जेह्ड़ा उंदा इक कार्यक्रम ऐ अवाम की आवाज़, ओह्दे च उ'नें विजयपुर दे जेह्ड़े प्रवीण संगराल होर जेह्ड़े साढ़े कन्नै बने ने, इंदी कम्म दी जेह्ड़ी ऐ प्रशंसा कीती ऐ। इक एनजीओ चलांदे न मुस्कान फाउंडेशन कन्नै, और जेह्ड़ी इंदी एनजीओ जेह्ड़े कन्नै गै कन्नै इक स्कूल चलांदे न जेह्दा नांऽ ऐ उड़ान स्पैशल स्कूल। और इस जेह्ड़ा पैह्ली इक जम्मू कश्मीर दे बिच ऐसी एनजीओ नैशनल ट्रस्ट कन्नै रजिस्टर ऐ, और इंदा जेह्ड़ा कम्मकाज ओह् काफी समें दा पैह्लें चला करदा। और जम्मू कश्मीर दे एलजी मनोज सिन्हा ने अज्ज अवाम की आवाज़ जेह्ड़ा उंदा कार्यक्रम ऐ, इक प्रोग्राम ऐ, जेह्दे च ओह् लोकें दे जेह्ड़े लोकें कम्म कीते न, उंदे कम्म दी जेह्ड़ी ऐ सराहना करदे न और उ'नेंगी एप्रीशिएट करदे न कि समाज ताईं कम्म करा करदे न। इ'यां गै अज्ज उ'नें अपने प्रोग्राम दे तैह्त इंदे कम्म दी जेह्ड़ी प्रशंसा जेह्ड़ी ऐ ओह् कीती ऐ। थुआढ़ी मलाटी अस करान जा करदे, इंदे कन्नै अस गल्ल करचै। प्रवीण जी, थुआढ़ा बड़ा बड़ा स्वागत ऐ न्यूज़ 18 जम्मू च। Thank U, थुआढ़ा बड़ा बड़ा शुक्रिया। बड़ियां मुबारखां न थुआनू, मनोज सिन्हा साहब होरें, एलजी होरें थुआढ़े कम्म दी जेह्ड़ी ऐ सराहना कीती ऐ। केह् कुछ, किन्नी खुशी लग्गा दी ऐ? दिक्खो, खुशी ते बड़ी ज्यादा जिसलै तुसें फोन सनाया। एक्चुअली मिगी बी निं पता हा, में दिल्ली गेदी ही, दिल्ली दा आई आं जे, ते में बी रैस्ट करा दी ही, ते मिगी बिल्कुल निं इस चीज दा पता कि मतलब अवाम की आवाज़ जेह्ड़ी ऐ प्रोग्राम, ओह्दे च एलजी सर होरें मतलब सानू रिकग्नाइज कीता, साढ़े कम्म दी एप्रीशिएट कीता। ते सारें कोला पैह्लें मबारखां ते तुहानू जि'नें सानू सनाया, प्लस साढ़े जेह्ड़े एलजी सर होर न, उ'नें सानू इस लायक समझेआ कि ओह् साढ़े कम्म गी एप्रीशिएट करा दे न, साढ़े बास्तै बड़ी खुशी दी गल्ल ऐ। दी गल्ल एह् ऐ कि बचपन तों गै मेरा जेह्ड़ा पालन पोशन होए दा, ओह् इस एटमासफियर च होए दा कि मिगी कदें लग्गेआ गै निं ऐ कि में दिव्यांग आं। ओह् will power अंदरूं अपने पेरेंट्स दी तरफा आंदी ऐ, जो उं'दे एफर्ट न, सोसाइटी दे एफर्ट होंदे न। ते अज्ज अगर में लाइफ दे इस मुकाम पर आई दी आं, ते मिगी मतलब एह् लगदा निं ऐ कि में दिव्यांग आं, क्योंकि में बड़े सारे इ'यै लेह् लोक बी दिक्खनी आं कि जेह्ड़े बिल्कुल स्हेई होंदे होई बी ओह् कुछ निं करदे हैन। ते दिव्यांग नांऽ जेह्ड़ा हून एह्दे बिच सोसाइटी च अज्ज अस दिव्यांग नांऽ लैन्ने आं, ते में गर्व कन्नै एह् गल्ल आखी सकनी आं कि में बेशक्क दिव्यांग आं, लेकिन में नार्मल लोकें दे आंगर गै कम्म करा दी आं। होई सकदा उं'दे कोला बी बैटर करने दी कोशिश करां कि जेह्ड़े मेरा दिव्यांग सैक्टर ऐ कि उसी थोह्ड़ा जेहा ओह् मुकाम मिले कि जेह्दा ओह् हकदार ऐ, जेह्ड़े उ'नें, उं'दी अपनी पहचान ऐ, में उं'दी दिलाने दी पूरी कोशिश करा दी आं। बस होर। अस एह् जानना चाहगे, दर्शकें गी एह् दस्सना चाहगे कि तुस कदूं दे एनजीओ चला करदे ओ और किन्ना रेहा पूरा सफर, एह् कि'यां तुस कम्म करा करदे ओ? दिक्खो, में 2001 च अपना स्कूल खोह्लेआ हा कि जॉब दा ते मेरे अंदर है ही निं ऐ कि में नौकरी करनी, क्योंकि नौकरी शायद में करी बी लैंदी, लेकिन मेरे अंदर कुतै ना कुतै एह् चीज लगदी ही कि अगर में नौकरी करगी ते इक बंदा मेरे कन्नै बज्झी जाना कि ओह् मिगी छोड़न जाग, लेआन जाग। ते मेरे अंदर शायद बचपन तों गै एह् चीज ऐ ही कि अगर में दिव्यांग आं ते ओह् बंदे गी होंदा ना थोह्ड़ा ओह् कीड़ा होंदा कि हां, कि में अगर, में ते बोल्ला नी आं, लेकिन में सोसाइटी च बड़े सारे ऐसे दिखदी ही जेह्ड़े बेचारे बिल्कुल मतलब अपनी आवाज बी नेईं ही चुक्की सकदे ऐ। बी ते मन ते उं'दा बी करदा कि अस हर चीज करचै, लेकिन शायद उं'दियां कोई अपनियां परिस्थितियां होंदियां न ते ओह् चीज नेईं करी पांदे हे। 2001 च में स्कूल खोह्लेआ, ओह्दे कन्नै कन्नै गै जिसलै मेरे कोल बच्चे आना शुरू होए, दूए बच्चे कन्नै मेरे कोल दिव्यांग बच्चे बी आंदे हे, ते में उ'नेंगी कदें बी नकारेआ निं, उ'नेंगी अपने स्कूल बिच मतलब एडमिशन दित्ती। क्योंकि मेरी कुतै ना कुतै एह् मान्यता ही कि अगर मिगी कुसै स्कूल ने नेईं लेदा होंदा, मिगी उस टाइम दा नेईं पढ़ाए दा होंदा, ते में अज्ज इं'दे बास्तै थोह्ड़े ना इत्थै बैठी दी होंदी। ते एह् स्टार्टिंग तों जिसलै स्कूल खोह्लेआ ओह्दे बाद चा, लेकिन आहिस्ता आहिस्ता शायद मिगी एहसास होंदा रेहा कि मतलब में एह् स्कूल ते खोह्ले दा ऐ, लेकिन जेह्ड़े नार्मल बच्चे ऐ इं'दे बास्तै ते हर साल कोई 4, 5, 10, 20 स्कूल खु'लदे न हर जगह, लेकिन एह् जेह्ड़े बच्चे न इं'दे बास्तै कुछ निं ऐ। दिव्यांग जेह्ड़ा इक मतलब साढ़ा सैक्टर ऐ, ओह्दे च बड़ी ज्यादा, बड़ा पिछड़े दा ऐ, कोई दिखदा ही निं ऐ। कोई बच्चा इ'यां दिक्खी ओड़ङन गै, शायद उं'दे कन्नै नफरत करन, घृणा करन, "एह् दिक्खो कनेहा बच्चा ऐ, दिक्खो पागल ऐ, एह् ऐ, वो ऐ ना।" ते ओह्दे बिच एह् आहिस्ता आहिस्ता मतलब मेरे अंदर एह् चीज आंदी गेई कि नेईं, में कुछ दिव्यांग खेतर आस्तै करां ऐसा कि जेह्ड़ा मतलब कल गी मतलब सारें गी लाभ मिले। ते एह्दे बिच के एह्दे चा गै मेरी फिर मुस्कान फाउंडेशन दी शुरुआत होई। कम्म ते अस काफी देर दे करा दे हे, लेकिन अस रजिस्टर्ड होए 2019 च। ते ओह्दे बाद चा सब तों ज्यादा फायदा मिगी और सब तों ज्यादा मेरे कम्म गी प्रमोट मीडिया ने, कि जि'नें टाइम टू टाइम जो बी में कम्म कीता, ओह् पब्लिक च लेआंदा, लोकें गी पता चलेआ, एडमिनिस्ट्रेशन गी पता चलेआ। और शुक्रिया में सब तों ज्यादा सरकार दा करगी, क्योंकि उ'नें बी अगर मेरा कम्म दिक्खेआ, उ'नें मिगी पूरा सैह्योग दित्ता कि हां, एह् अगर कम्म करा दी ऐ, क्योंकि उ'नें सैह्योग दित्ता, क्योंकि मेरा कोई पर्सनल कम्म निं ऐ कि में कोई इक अपनी दिव्यांगता गी लेइयै निं लड़ा दी ऐ। में अगर समाज च अगर दिव्यांग खेतर वास्तै, में पूरे वास्तै आवाज चुकदी ही ते मिगी पूरा सैह्योग करदे हे, सरकार पूरा सपोर्ट करदी ही। जि'यां साढ़े समाज कल्याण विभाग दे अधिकारी न, दीप कुमार न, साढ़ी एह् डीसी मैडम न, अनुराधा मैडम होर, फिर डायरैक्टर जनरल न साढ़े विवेक शर्मा मैडम होर, और सब तों ज्यादा में तहे दिल कन्नै शुक्रिया अदा करनी अपनी शीतल मैम दा कि जि'नें मतलब मेरे कम्म गी सराहंदे बी हैन और मिगी टाइम टू टाइम सपोर्ट बी करदे न कि तुगी कुछ बी कोई चीज दी जरूरत ऐ, तूं, में उ'नेंगी कुसै टाइम बी काल करियै, मतलब जेह्ड़ा बी मेरा एह् ऐ ना, चेन ऐ कि जेह्ड़ी जिन्नी मिगी जरूरत ऐ डिसेबिलिटी सैक्टर च, में कुसै टाइम बी उं'दे कन्नै गल्ल करियै अपने उं'दे मसले जेह्ड़े उं'दे अग्गें रक्खी सकनी आं और ओह् पूरा सैह्योग दिंदे न। दिक्खो, हून तुसें दिक्खेआ कि साढ़े जेह्ड़े दिव्यांग लोक न, सांबे जंदे हे सर्टिफिकेट बनवाने गी, जेह्ड़े दिव्यांगता प्रमाण पत्र बनदे न, ते काफी देर पैह्ले दा मतलब सोचदे हे कि चलो कोई इत्थै ऐसा साढ़ा इक बोर्ड बनी जाए ते चलो साढ़े लोकें गी जेह्ड़ी थोह्ड़ी जेही आराम मिली जाए, क्योंकि सांबा जेह्ड़ा हॉस्पिटल तुसें बी दिक्खेआ कि काफी दूर ऐ ते उत्थै लोक जाना मतलब इक दो बार जंदे ते मुश्किलै कन्नै होंदा। ते ओह् मतलब में शुक्रिया करगी अनुराधा मैडम हुंदा ते सीएमओ मैडम दा बी करगी शुक्रिया कि जि'नें मतलब रिक्वेस्ट बी असें कीती, उ'नेंगी काफी सारा रूबरू कराया लोकें कन्नै कि दिक्खो इं'दियां केह् मुश्किलातां न। ते उ'नें मतलब कि थुआढ़े सामने ही ऐ कि इत्थै विजयपुर जेह्ड़ा इक बोर्ड फिक्स करी ओड़ेआ उ'नें कि हर म्हीने 14 तरीक बोर्ड बैठदा इत्थै। अस बी दिक्खने आं कि समें-समें पर तुस जेह्ड़े दिव्यांग लोक आ, उं'दी आवाज चुकदे रौंह्दे, उं'दे वैलफेयर ताईं बड़ा अच्छा कम्म करा करदे ओ। इसलै अगर गल्ल करचै ते तुस केह् करदे? एह् एनजीओ थुआढ़ी इक चला करदी, स्कूल चला करदा और इक तुस सिटीजन होम बी चला करदे। एह् कि'यां, कुत्थै चला करदे और किन्ना सैह्योग थुहानूं प्रशासन दी बक्खी दा लब्भा करदा और कि'यां पूरा मैनेज करा करदे, केह् केह् चला करदे, थोह्ड़ा दर्शकें गी साढ़े दस्सेओ। दिक्खो, मेरा इक आश्रय सीनियर सिटीजन होम जेह्ड़ा रिसेंटली इस्सै साल मतलब ओह् खु'ल्लेआ ऐ, ओह्दे बिच अस बजुर्गें गी जेह्ड़े 60 साल कोला उप्पर न, उं'दे वास्तै एह् 25 बैडड अपना आश्रय होम ऐ, सीनियर सिटीजन होम। एह्दे बिच उ'नेंगी फ्री खाना मिला दा, फ्री रौह्ने दी फैसिलिटी मिला दी ऐ, फ्री उं'दा मैडिकल, सब कुछ फैसिलिटी फ्री ऐ। बाकी जेह्ड़ा उड़ान स्पैशल स्कूल ऐ, मेन जेह्ड़ा डिसेबिलिटी गी लेइयै मेरा कम्म चला दा ऐ, और में डिसेबिलिटी सैक्टर नेशनल ट्रस्ट दी रजिस्टर्ड एनजीओ साढ़ी मुस्कान फाउंडेशन। जम्मू कश्मीर दी। जम्मू कश्मीर दी, हां जी। ते ओह् जम्मू कश्मीर च जेह्ड़ी निरामया हैल्थ इंश्योरेंस स्कीम ऐ, जेह्दे च सरकार हर साल 1 लक्ख रपेआ चार दिव्यांगताएं गी दिंदी ऐ, जेह्ड़े मैंटली रिटार्डड होंदे, आटिज्म आह्ले होंदे न, चाहे मल्टीपल डिसेबिलिटी होंदी ऐ जि'नेंगी, चाहे सेरेब्रल पाल्सी, चार दिव्यांगता सरकार ने ऐसियां चुनी दियां न कि मतलब उ'नेंगी हर साल 1 लक्ख रपेआ दिंदे न, क्योंकि लोकें दी बड़ी सारी मान्यता होंदी ऐ कि नेईं जी, सरकार कुछ देआ दी निं ऐ। दिंदी ते ऐ, लेकिन अस लोक गै होन्ने आं कि जेह्ड़ी शायद उं'दे धोड़ी पुज्जन निं दिंदे, ते अस लोक गै जरिया बनने आं जेह्ड़े उं'दे धोड़ी पजान्ने आं, ठीक ऐ। हून 1 लक्ख दा हैल्थ इंश्योरेंस मेरा पूरा जे एंड के च चला दा और हर डिस्ट्रिक्ट च चला दा ऐ, और नियर अबाउट में 500-600 दे करीब जेह्ड़े हैल्थ इंश्योरेंस जेह्ड़े उं'दियां पालसियां में करी चुकी दी आं, और एह् मतलब एनजीओ थ्रू गै होआ दे न। और जेह्ड़े बच्चे मेरे कोल पढ़ा दे, ओह् में पेरेंट्स गी बी आखना चाह्न्नी आं कि अगर थुआढ़े बच्चे दिव्यांग न ते तुस उं'दी दिव्यांगता निं दिक्खो, तुस इस चीज पर फोकस करो कि अज्ज गै तुस अपने बच्चे गी उस लैवल दा त्यार करो कि कल गी इ'नें बच्चे थुआढ़े बगैर रौह्ना ऐ, कल्ले जिंदगी गुजारनी ऐ, ते उसी तुस अज्ज गै त्यार करना शुरू करगे, क्योंकि तुस इक एह् तरस निं खाओ कि साढ़ा बच्चा दिव्यांग ऐ। उसी इक मतलब इन्ना स्ट्रांग बनाओ कि कल गी ओह् जमाने दा जेह्ड़ा सामना करी सकदा ऐ। ते उ'ऐ कोशिश अस करा दे आं। उड़ान स्पैशल स्कूल चला करदे तुस, बच्चे ताईं किन्ने बच्चे न इसलै थुआढ़े कोल पढ़ा करदे इत्थै, और कि'यां तुस पूरा एह् मैनेज करा करदे? दिक्खो, साढ़े कोल 65 बच्चे न स्कूल च इत्थै एनरोल होए दे जेह्ड़े। ओह्दे बिच कुछ बच्चे जेह्ड़े न, हून जेह्ड़े 18 साल कोला उप्पर जिसलै पुज्जी जंदे न, ते उ'नेंगी वोकेशनल कोर्स करवाने दा प्रयास कीता जंदा ऐ कि बच्चा जेह्ड़ा ऐ, ओह् कुछ ना कुछ अर्निंग करे, कि कल गी ओह् कुसै पर डिपैंड निं र'वै। ठीक ऐ, साढ़ी कोशिश एह् ऐ कि मतलब बच्चा जेह्ड़ा ओह् इंडिपैंडेंट बने, अपनी अर्निंग स्टार्ट करे, और जेह्ड़े बच्चे बिलो 18 ऐ, ते ओह् मतलब जि'यां हून कोई बी दिव्यांग बच्चा होंदा ना, में थुआढ़े चैनल दे माध्यम कन्नै इ'यो आखना चाह्न्नी आं कि जेह्ड़े दिव्यांग बच्चे ऐ, इं'दा बी इक लर्निंग पीरियड होंदा ऐ कि इक फर्स्ट फेज च अगर 8 साल धोड़ी आओ ना, ते बच्चे गी बिल्कुल नार्मल ते बच्चे आंगर नेईं ट्रीट करी सकदे, लेकिन उं'दे आंगर तुस 50% अपने बच्चे दियां जेह्ड़ी डेली रूटीन दियां एक्टिविटियां ना, ओह् तुस करवाई सकदे। ते 9 साल दे बाद च जेह्ड़ा बच्चे गी अस दिक्खने आं कि नेईं, एह्दा मतलब दिमाग इस चीज वास्तै नेईं जा दा, क्योंकि पेरेंट्स दा ज्यादा कोला ज्यादा फोकस केह् होंदा कि मेरा बच्चा पढ़ना चाहिदा। ते में दिव्यांग लोकें दे जेह्ड़े बच्चें दे जेह्ड़े पेरेंट्स, उ'नेंगी इ'यो आखना चाह्न्नी आं कि तुस एह् निं दिक्खना कि बच्चा साढ़ा पढ़े, तुस एह् दिक्खो कि बच्चे गी असें इंडिपैंडेंट कि'यां बनाना ऐ, कि उसी कल कि ओह् कुसै पर डिपैंड निं र'वै। ते ओह् चीजां करनियां चाहिदियां उ'नें। अग्गें थुआढ़ा जेह्ड़ी एनजीओ ऐ थुआढ़ी, ओह्दा केह् सफर रौह्ग अग्गें? केह् तुसें लक्ष्य जेह्ड़े रक्खे दे न कि असें समाज बिच एह् कम्म करना, केह् सोच रक्खी दी ऐ तुसें? दिक्खो, में समाज च कम्म करने दा हौली सौली इ'यै सोचे दा कि में दिव्यांगता दे खेतर च गै कम्म करना ऐ और हर ओह् स्कीम जेह्ड़ी सैंटर गौरमैंट ने चलाई दी ऐ, और सरकार बी दिक्खो, तुस बी दिखदे ओ कि सरकार किन्ना ज्यादा कम्म करा दी ऐ डिसेबिलिटी सैक्टर उप्पर, दिव्यांगता दे खेतर च। ग्राएं ग्राएं जाइयै कैंप लगा दी ऐ, ग्राएं ग्राएं जाइयै उं'दे यूडीआईडी बना दी ऐ, ओल्ड एज वास्तै दिक्खो कि उं'दे सर्टिफिकेट बना दे न। मतलब, करा दे ते हैन, लेकिन असें लोकें गी बी चाहिदा कि एटलीस्ट सरकार दा शुक्रिया ते करो। ओह् एप्रीशिएट करने दी बजाए ओह् हर टाइम इ'यै नकारदे कि नेईं, सरकार कुछ निं करदी, कुछ निं करदी। लेकिन जेह्ड़े अच्छे कम्म करदी ते उ'नें बी ते सराहना चाहिदा। और डिसेबिलिटी सैक्टर दा में एह् दस्सां कि जो जो बी, मतलब, जरूरत ऐ इ'नें बच्चें दी, जो बी दिव्यांग लोकें दियां जरूरतां ऐ, ते मेरी कोशिश इ'यै रौह्नी ऐ कि में सरकार कोला, चाहे ओह् मेरे जम्मू कश्मीर दी सरकार ऐ, चाहे केंद्र दी सरकार ऐ, कि उं'दे कोला में हर ओह् चीज अपने जम्मू कश्मीर आस्तै लेआई सकां कि जेह्ड़ी लोकें गी जरूरत ऐ ते ओह् अपना जीवन थोह्ड़ा जेहा सुधारी सकन। बिल्कुल, तुस 2019 दे चला करदे ओ अपनी संस्था, और अज्ज अवाम दी आवाज़ जेह्ड़ा प्रोग्राम ऐ एलजी मनोज सिन्हा हुंदा जम्मू कश्मीर दे, उ'नें थुआढ़े कम्म दी सराहना कीती ऐ। किन्नी खुशी मसूस और केह् कुछ आखगे? दिक्खो, खुशी दा ते कोई एहसास ही निं ऐ, क्योंकि में एह् चीज सोची दी निं ऐ ते ना गै में, मतलब, एह् चीजां सोचियै में कोई कम्म कीता कि में, क्योंकि मेरी इक एह् ऐ कि मेरे अंदरूं एह् ऐ कि में अगर दिव्यांग आं ते में कुछ ऐसा करियां कि देखो, दिव्यांगता के क्षेत्र में काम करने का ये है कि मैं कुछ ऐसा कर जाऊं कि कल को जो दिव्यांग लोग हैं, उनको वो हर ज़रूरत की चीज़ें यहाँ पे ऐसे चैनलाइज मिल जाए, बस यही कोशिश। एह् साढ़े कन्नै मुस्कान फाउंडेशन दे चेयरमैन प्रवीण संगराल होर, जि'नें गलाया कि उं'दा जेह्ड़ा कम्म ऐ, ओह् 2019 दा एह् जेह्ड़ी मुस्कान फाउंडेशन चला करदे और अज्ज इं'दे कम्म दी जेह्ड़ी सराहना जेह्ड़ी ओह् जम्मू कश्मीर दे एलजी मनोज सिन्हा होरें जेह्ड़ी ऐ ओह् कीती ऐ। और इं'दा एही गलाना ऐ कि सरकार दी बक्खी दा बड़ी सारी स्कीमां चलाई जा करदियां न और उं'दा लाह् जेह्ड़ा ऐ लोकें धोड़ी पजाना इक साढ़ा मकसद ऐ। और अगर अज्ज एह् अच्छे मुकाम उप्पर पुज्जे न और एह्दे बिच बी सरकार दा जेह्ड़ा बड़ा सैह्योग ऐ और डिपार्टमेंट जेह्ड़ा ऐ और जां जिला प्रशासन सांबा, खासकर अगर गल्ल करचै, डीसी सांबा अनुराधा गुप्ता हुंदा बी काफी सारा सैह्योग जेह्ड़ा इ'नेंगी ओह् लब्भा करदा, जेह्दे कारण अज्ज जेह्ड़ा ऐ न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई सांबा थमां में श्याम सुंदर।